अमेरिका ह अपन नागरिक मन बर एडवाइजरी जारी करे, जेमे ये कहि दे हे कि छत्तीसगढ़ ह सुरक्षित नहीं है। छत्तीसगढ़ में अमेरिका के कोई आदमी जाथे त तुमन अपन रिस्क में जाओ, हमर तरफ से तो जावव ही मत। ओकर मन के, अमेरिका वाला मन के कहना है। तुमन ला का लगथे, छत्तीसगढ़ कतना असुरक्षित है? तुमन कमेंट करके जरूर बताओ। लेकिन मैं अपन हिसाब से बतात हूँ, छत्तीसगढ़ में एक ही इलाका है जो बहुत ज़्यादा असुरक्षित माने जात रहिस अब तक के, लेकिन अब वहाँ भी नक्सलवाद जो है सिमट गए। बस्तर है, बस्तर में कहा जाए कि वहाँ बहुत ज़्यादा नक्सलवाद के खतरा है लोगन मन ला, समझ गए। तब बस्तर में नक्सलवाद अब सिमटा जात है। केंद्र सरकार भी और राज्य सरकार भी एक तिथि तय करके रखे है कि छत्तीसगढ़ से, बस्तर से जो नक्सलवाद है, ओला खात्मा करना है मार्च 2026 तक। तो वो हिसाब से छत्तीसगढ़ में नक्सलवाद के जो खतरा रहिस हे, वो तो अब सिमटा जात हे। लेकिन वो एडवाइजरी में भी बोले गे कि यहाँ ये जो राज्य है, यहाँ आतंकवादी हमला होथे। तो हमर राज्य में तो कोनो प्रकार के आतंकवादी हमला होवय नहीं। तुमन ला का लगथे, कतना छत्तीसगढ़ सुरक्षित है और कतना असुरक्षित है? और एडवाइजरी ला लेके, अमेरिका के एडवाइजरी ला लेके तुमन का बोलथव, कमेंट करके जरूर बताओ।